बस भाई पूरा सरदार बन गए, नहीं का? हाँ। का करही ये घाम म कथे एती हीरो बंदा हमर सगा, त वही कर फोन वोन लगाथा। लगाबो सर। त काय कथे? हाय। एती हमर जगत भाई, कैसे गा? मजा आत हे? हाँ। फुल? फुल मजा, सरपंच लुटवा। छत्तीसगढ़, आज के हमर ब्लॉग में आप सब झन के स्वागत है संगवारी हो। और हमर ब्लॉग चालू होथे तुमीडी बंद से पहली, और समय हो गए लगभग 8:30। तो संगवारी हो, मैं नहायन वहान बढ़िया से अच्छा से फ्रेश हो गए। एदे गाड़ी खड़े है, एदे जगत भाई के गाड़ी खड़े है सरपंच के। तब निकलत हन, एमेर ला कहते हो काबर की संगवारी बतात हन। पीछे के ऑटो टायर ला साइड पलटी करवा रहे हैं, तो कोई तेला संगवारी हो। बात है, देख सकत हन तो बाहर पार ठीक है, एकरो दे अंदर पार ले तो बात है, तो ये लोग खोल बाहर करवाना है संगवारी हो, तो ठीक रही का दवा। जानथा तो काम बूता लगे रहथे। कैसे सरपंच? बता। बस ठीक है। तामल बता न कैसे तो। देखा था दादा। कड़का जगह कठा टोरे। संगवारी हो, पूरा चोर है मन। पूरा कटहर आमा टोरत हे। जला धूप गा। ये तो देख सकत है ती पूजा पाठ। मस्त सुंदर डौकी मिलही का हेमलाल पूजा पाठ में लगे हे। कैसे हेमलाल? त काल फोन आ रहिस हे। चिकन विकन लेथन ते मेर के अड्डा म। ए दे, इधर पुलिया मेर खड़ा करके वो मेर हेमलाल लेवाए था गाड़ी लेके जावा मैं। अरे हवय हमर कका के गाड़ी 4433 लुम्हानी वाला हवे ती देख सकत हव। हमर गाड़ी 9011। पूरा गाड़ी के लाइन लग गए हे। वो आगू में हमन के संगवारी हो, एक गाड़ी हरे हमन के दे हे। संगवारी हो, ये हरे हमन के फ्रिज, एसी, एसी। कूलर का? एसी का। कतका दिन ले एकर लिए तड़पे हन, नहीं तड़पे हन। देख सकत ह, ये छोटे से, बता दो नीचे ती ना। फूट गए तेला? हाँ, बता ना। पूरा धूल धक्कड़ हो गए हे। ए दे संगवारी हो, दी मेरा फूटे हे, अलग काम कसनो करके अब बनाएच बर लगही नहीं गा। देख सकत हो। जुगाड़ बनाएच बर लगही। का करिए संगवारी हो, जेकर से मंगाए हे कूलर ल, ते आदमी हे वैसे कैसे टाइप म लाने हे समझ नहीं आए संतोष ल। काल कहिया, अब बोल लाने हे, तो जैसे तैसे करके अब जुगाड़ बना के काम चलाबो। एमसील म नहीं रुक जाही यार। फेविक्विक मन करके कुछ भी चीज ल चिपका के एमसील ल डालबो ओकर ऊपर म। तो मिलही एमसील? शायद मिलही। मिल जाही। तब जात संगवारी हो दे में रहे, पूछे का देवा हेमलाल अगर मिल जाही तो लेके आही, बाकी तो बोल चपका दे रहे बुता तो बन ही गए, सुखही। ते कूलर तो अब मिल गए, खुशी के ठिकाना नहीं है संगवारी हो हमन के। नहीं यार। अब मजा आही। संगवारी हो, हमर आशुतोष भाई पूरा सरदार बन गए, नहीं का? हाँ। काय करही ये घाम में कथे एती हीरो बंदा हमर सगा, तब वही कर फोन वोन लगाथा। लगाबो सर। त काय कथे? काय कथे बतावन हो? ए कका तक जही ए गोठ ह, ना गा? बतावन काय कथे? मया दया लगे हे कथे वो? नहीं, लेकिन सगा बड़ दिन में मुलाकात होय नहीं, वो श्री सीमेंट के बाद। 10 दिन ला मोला फंसा के भाग गे रहे, माल भारी दिन में संगवारी हो, अच्छा लागिस हे मुलाकात होय, तब जानथा तो हमर घर टाइप हो गया विशाखापट्टनम ह, नहीं का? किंदरत बुलत हर गाँव, कहाँ कैसे हर चीज नॉलेज है। घर में मगर कूलर के कमी हो सगा, घमुर्री हो जात हे। मैं त अभी ओदे लेके गिस हे कूलर ल, उहुल फुटहल ले आए कूलर हेवय हो। लेकिन सही हूँ। घर गुमुर्री का? ता? गुमुर्री। दादा। एक एक दिन में। मस्त डूबे दे पानी मस्त तरी जात। काल पानी तो संगवारी हो, ओदे कूलर फूटे हे, तेकर लिए गिस हे फेविक्विक अउ एमसील ले हे, ओला काम चला। त संगवारी हो, फिर लग गेन हमर काम म, जगह म हन देख सकत हती, सरपंच जैक चढ़ात हे ना गा। ठीक है, त तो सीखबे। जैक चढ़ाओ तन तन। ये तो वही टायर दुकान में फिर रुके हन संगवारी हो, पंप है, देख सकत हती हमर जगत भाई। कैसे गा? मजा आत हे? हाँ। फुल? फुल मजा, सरपंच लुटवा। वही मजा आ रहा है, सामने के दूसरा वाला। एती हमू मन के करवात हन संगवारी हो, मेरे बताए हन। कैसे हेमलाल? अब टायर खोले बर हमन लगत हन। अब जैक चढ़ाही संगवारी हो, काबर कि टायर ला मैं ह तो मोर गुरु ही कह देवा, टायर देखे बर सरदार कुलदीप सिंह बेचारा ह। अभी देख सकत हे, एमा देख खर्रा मन दिखत हे, देखो। हल्का हल्का। अब ए देती चिक्कन हो गए संगवारी हो। का बा अगले चक्कर करवा दे रहते नो, ऑटो ल करवाएन त संगवारी हो, लेकिन का हे, एकेच घांव सब ल करवातेन त गर्मी के दिन हमू मन ल दिक्कत जात रहिस, नहीं आ रही। अच्छा, एक चक्कर ओला करवा देन, एक चक्कर ए चारों ल, तहाँ 2 महीना फुर्सत संगवारी हो हमन, नहीं गए। 2 महीना में 10 से 12 हजार, 15 हजार चलथे, ओतका म करवाना रथे संगवारी हो, वही छाले एकरो कह देवा। तब दे जैक चढ़ात हे हेमलाल ना, जैक ना हेमलाल। वो पार एक ठे लगी हे, पार एक ठे लगी। हाँ, तो टायर खोले चलत हे हमन के पूरा। यदि सरपंच के गाड़ी खुले हे, यदि हमन के दोनों गोड़ खुले हे, देख सकत हे। चलत हे टायर खोले करो। हमन के नाश्ता चलत हे, एको कुछ चीज तक नहीं देते हमन ला संगवारी हो, खा के। कहाँ से आगे गा? बदक, बढ़िया लागथे। अब का पता, अब खाए नहीं कभू तो। देला देखा। अब तो कहाँ देखा, कैसे दिखा देगा, सिकलिन का। हाँ। हाँ यार। तो संगवारी हो, गर्मी तो बहुत है कह देवा, तब भी अब काम करना जरूरी है। काम नहीं करबो तो टायर के धनिया बोदी है, वो चीज ले नहीं करवाबो। चलत है कह देवा, ये मोरे टायर में भिड़े हवय। बाकी काम हम करवा के देती लगवाबो संगवारी हो, व्यवस्था कोती, एकर ला खाना पीना बनाबो। तो हेमलाल तोला आज काम लागत हे। बने लागत हे, लेकिन टायर मन गरम हो गए। गरम हो? देख सकत ह संगवारी हो, एक टायर हो, एमा लगही हे। कैसे हेमलाल? लगा फट से। अरे हो, देख सकत हो, मटन एक झन समझिया, चिकन हे। लेकिन आज देख सकत हो, प्याज, लहसुन, मिर्चा, मसाला वसाला, ए दे अदरक लहसुन पेस्ट हे, पूरा मटन स्टाइल में चिकन बनत हे आज। एती फोरन हे, देख सकत हो, कुछ कुछ खड़ी मसाला हे। कैसे काका, मजा ही ना आज? मस्त लगे। एती हमर कट वाला हीरो भैया जगत हे। फुल स्पेशल बनत हे। नहीं का? कट ले बता तू। ये देख सकत ह, बड़े भैया कट। नहीं का? कम हो गए। चल जी, डार जी। एती खड़ी मसाला आगे संगवारी हो, देख सकत ह मस्त। संगवारी हो, समझिया त हमर देसी मटन के फोरन हे, नहीं का? देख सकत ह, अच्छा से तेल गरम हे, ये हल्का बेहे होइस हे, यही हमन के मटन। देख तो संगवारी हो, देख सकत ह, चिकन भी डल गए हमन के। अब एला ज्यादा नहीं कहा, आधा घंटा मस्त तलबो, कैसे गा? हाँ, हमन के धनिया पत्ती बची मतलब डाले बा, बाकी बन के रेडी। अब एला ढाक देथन, पानी एकर उठी ना। तो संगवारी हो, देख सकत ह, टमाटर के साथ नमक अउ डाल के 10 से 15 मिनट के बाद तो एला अच्छा से चलाबो, मिक्स करबो कर देवा। हाँ। तो देख सकत ह संगवारी हो, स्पेशल बन गए हमन के चिकन मस्त। एक नंबर, देख सकत ह। एती हेमलाल निकालत हे चावल। कैसे गा हेमलाल? हाँ, सब्जी खाना निकलत हे। हमन के कूलर के मोटर ह बिगड़ गए। वही तो कहा, तारे के ऐसे जोड़े वाला, ऐसे कुंडी वाला। संगवारी हो, एती खाना निकाल के देख सकत ह, एती शुरू करत हमन ह बकरा स्टाइल में चिकन करी। एक नंबर बा। बहुत अच्छा लगिस। देख ठीक तो कैसे है? मस्त है स्वाद। मस्त है ना? असनेच बनाबो अब हर घर। टाइम के बचत। स्वाद ठीक है। तो संगवारी हो, खाना वाना तो चलत हे हमन के। अब कूलर नया ले हन, बताएन आप मन ला, ओला फिट करबो, पानी भरबो, त दबा के सुतबो, नींद खुलही त जाबो। अब नींद भी पूरा करना जरूरी हे, रात भर गाड़ी चला के आत हन, तब खाना। संगवारी हो, सो के तो अच्छा से उठ गेन, अउ अच्छा से चेहरा खिले खिले हे आज, अउ अच्छा नींद परिस। हेमलाल तो नहीं सुते ना हेमलाल? हाँ। एती कूलर ला फिट कर डारेन संगवारी हो, तब मजा आ गया, आज के नींद हे एक नंबर। एती देख सकत ह, जगत मन निकल गए, कका मन। अरे मोती भैया घलो निकलत हे कदवा, तब हमन निकलत हन, आगे के खाना तो रमना गुड़ा में बनही, आगे बतात हन संगवारी हो। तरह दी बगल में लाइट रिसन हमन के सादा वाला, या दोमा होही, देख तो लाइट ला, ओन के लाइट खराब हो गए। तो सरपंच बेचारा के ना बुरा हाल हो गए हे संगवारी हो, का बका देवा तो एमन के लाइट ह बिगड़ गए हे संगवारी हो। का वाला लाइट ह कहा तो, ये दे, अंदर वाला लाइट ह बिगड़ गए हे बेचारा मन के। त जगत भैया, आप मन ला कैसे लगत हे? बहुत बेकार। अउ कट करवाबे चुंदी मा? हैं? एकरा तो आएगा, हाँ गा सरपंच। त असने ड्राइवर राखबे, कट करवाथे चुंदी मा तो, वो तो वो कट मारे जानथे ना गा। चल ले खोल, मैं लाइट ला लेके आत हँव। तो सरपंच बड़ा दुख के कदे, देख सकत हो संगवारी हो, मोबाइल में काम चलात हे मन। अब लाइट ह बिगड़, मतलब फ्यूज हो गए, नहीं गा? तब कैसे करबो? ओती देखबो, एको ठा लाइट वाइट दुकान मिल जाही। एती आगे हेमलाल, कैसे हेमलाल, का सब्जी बनात हस यार? हैं? कलेरा चल रहा है, कलेरा। कलेरा? हाँ। चल रहा है कि बन रहा है? चल रहा है। चल रहा है, बन रहा है सब। कलेरा आलू बनात हे हमन के। हमन के देखे नहीं, खाली अब सुन तो, का का सामान लाने लगही? नमक अउ नमक, माचिस। माचिस। अउ रमनागुड़ा के सिटी घूमे काबर आए हन संगवारी हो। देखे कका के गाड़ी के लाइट फ्यूज हो गए, नहीं गा? हाँ। तो मिल जाही एती, देखत हन, नहीं होही ओती के। तो सिटी म हन संगवारी हो, देती ला तो आए हन हमन। एती ट्रक सिंगार दुकान नहीं होही, काबर ट्रक सिंगार दुकान में ही मिलथे लाइट ह, नहीं दिखत हे। टिकली फुंदरी ये दे दुकान हे, दे चमचम, हाँ, मस्त। त संगवारी हो, गे रहेन तो ओती मार्केट ती नहीं मिलिस लाइट, डीसी वाला काम एती नहीं होय भैया, काबर गाड़ी घोड़ा एती चला ही नहीं करके बोलिस। अब आए हन घूम घाम के, तेती खाना बन गए, कलेरा के भुंजिया बने हे मस्त, अउ चावल। तो एला ऐसे मस्त सान के अब मैं शुरू करत हूँ संगवारी हो। बड़ दिन में कलेरा खात हन यार। हाँ। ठीक है, बढ़िया पताले पताल बने हे, मस्त लागत हे। तो संगवारी हो, खाना पीना खाबो तो जस्ट निकलबो, काबर कि समय हो गए 9 बज गए लगभग। अब रात भर के 200 किलोमीटर बचे हे अभी विशाखापट्टनम ह, 200 प्लस हे, कम नहीं है संगवारी हो। काबर दिन भर को मेर थके हन, 3, 3:30 बजे सुते हन हमन, कूलर ला फिट विट करेत ला 3:30, 4 बज गए, 5:30, 6 बजे फिर उठ गए हन, नहीं यार। हाँ। लगभग नींद परे हे तहाँ उठ गए हन। अब मोती भैया आके जगा दिस 1 घंटा पहली, नहीं तो 6:30 बजे उठबो कहत रहेन, नहीं। तो संगवारी हो, मिलथन कल विशाखापट्टनम में नया अंदाज में नया ब्लॉग के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, मया दुलार बनाए रहिहा संगवारी हो। वीडियो ल दबा के शेयर करिहा, लाइक करिहा, सब्सक्राइब कर लहा चैनल ला, आइकन के बटन ला दबाए बर झन भुलाहा संगवारी हो, ताकि आगे हमन के नया नया वीडियो आही ते सब ल पहली आप मन तक पहुँचे। तब मिलथन कल।